राम साथियो, आओ अज्ज फलार बनाने दी त्यारी करचै। आलू बनाइयै रक्खे न में ते हून लगी आं अ'ऊं द्रौए दे आटे दे चिल्ले बनाना। एह्दे आस्तै असें पैह्लें द्रौए दा आटा लेइयै उसी शैल करियै असें मिक्स, मलाई लैना, मतलब शैल करियै। ते ओह्दे उप्पर तुस तां में तवे उप्पर तेल छुड़े दा थोह्ड़ा हारा ते गरम गरम बनाने मंडे। एह् जिन्ना पतला होई जा, उन्ना पतला करी लैना, उन्ना शैल बनदा। ते हत्थें गी सेक बी बड़ा लगदा। खैर, तरीके बड़े न एह्दे बनाने दे। अस कौली लेई सकदे, कौलियै कन्नै इ'यां करी सकदे इसी उप्परा साफ, कड़छी फेरी सकदे उप्पर, पर मिगी कौलियै कन्नै इन्ना भेत निं औंदा ऐ, इस लेई में हत्थै कन्नै गै करनी। थोह्ड़ा मुट्टा बी रेही जा ते अस अग्ग थोह्ड़ी घट्ट बालनी थल्लै ते इ'यां मिट्ठे मिट्ठे सेकें पकाना इसी। दिक्खना जेल्लै थोह्ड़ा थोह्ड़ा इ'यां पकदा आई गेआ ते किश घरोड़ा लैना ते ओह्दे कन्नै इसी परतोना। ते मिट्ठे मिट्ठे सेके गै पक्कै ते शैल करारा होंदा। ते आलू कन्नै खाओ तुस, बच्चे बी खुश, तुस बी खुश। लैओ जी, त्यार ऐ एह् आलू साढ़े। में साबत मर्चां दा तड़का लाया इ'नें आलूएं गी, थोह्ड़ा देहीं पाया ते हल्दी अ'ऊं इ'यां घट्ट पान्नी, पर एह् थोह्ड़ी देसी हल्दी ही घरै दी ते पाई ओड़ी, नेईं तां मेरे आलू बर्ते आह्ले जेह्ड़े होंदे, बिना हल्दियै दे होंदे। ते बस एह् त्यार ऐ हून। बच्चे बलगा दे, बच्चें गी भुक्ख लग्गी दी। ते तुस बी बनाओ शैल शैल ते खाओ ते माता दा जैकारा लाओ। माता रानी सारें गी सुख शांति देऐ। ते बस इ'यै थोह्ड़ी थोह्ड़ी जानकारी आस्तै, साढ़े कन्नै जुड़ने आस्तै चैनल गी लाइक ते सब्सक्राइब बी करो। ते अ'ऊं थुआढ़े कन्नै अपनी थोह्ड़ी बहुत जानकारी सांझा करदी र'वां। धन्नबाद साथियो, मेद ऐ तुसेंगी पसंद आई होग। धन्नबाद साथियो।